प्राण जाए पर बसन ना भाई। ज्ञान बढ़े गुणवान की संगत, ध्यान बढ़े तपसी संग कीनो। मोह बढ़े परिवार की संगत, लोभ बढ़े धन में संग कीना। काम बढ़े त्रिया संग कीनो। बुद्धि विवेक विचार बढ़े, कवि दीन कहे सजन पुरुष सतसंगत कीना। ज्ञान घटे नर मुंडत की संगत, ध्यान घटे धीरज आयो। क्रोध कटे साधु की संगत, रोग कटे कोई औगत खाया। पीठ दिखावत प्रीत घटे, मान घटे नित पर घर जायो। काट सड़ी तलवार घटे, बुद्धि घटे बहु भोजन खायो। बेताल कहे सुनो नर विक्रम, पाप कटे नित हरि हरि गोविंद गुण गायो। तो शरीर में गंगा बहवे, अष्ट बार बहवे। खल की गंगा ज्ञान की तो धुपिया मन का मैल। अष्टकली भंवरा खेले तो करे रे भंवरा खेल। करे रे भंवरा खेल अनहद की लहरावे। एड़ा खेले संत कोई सूरमा ब्रह्म बख्श मोक्ष पद ही पावे। परशुराम हासी केवे और नटवो खेले खेल। भाई, भाई। खल की गंगा ज्ञान की तो धुपिया मन का मैल। भाई, है ना। अब शरीर मन रो मैल धुपे जण आत्मा केड़ी वे? हाँ, हाँ, हाँ। पापों से मुक्त आत्मा परमात्मा से कम नहीं। जय हो। जिस मन में छल कपट नहीं, वो मन मंदिर से कम नहीं। नहीं, नहीं। क्योंकि बे है शरीर कसरो बाहर काढ़ दियो, पवित्र वे जो देह कर दी, पछे भगवान जड़ी मूर्ति व्या करे। ए विराज स्वामी, देखो क्या बात है। इन भजन में म्हारो सहयोग रहा गुरुदेव हाथ है। और ऊसो भजन है। मुझे बजा को नटाई को मत नहीं करो। अभी तो। अभी तो। क्या बात है भाई। लेणो वे सो ले ले, मोनको जन्म ले लो, लख 84 भटकत फिरत फिरियो हम के। जय हो। वाह भाई। अरे घर बैठी गुण गायो वो साधु भाई। ए घर बैठी गुण गायो। शंभु भील। सती जोड़ायती। अरे भाई, सेंधु भीली सती जोड़ायती गंगा तार मरलायो। बंसी रे गाल भसम होवा लागी, बंसी रे गाल। अरे निषाद भील नौका नाव में श्री राम शरण सित आयो। अरे भाई निषाद भील नौका नाव में राम शरण सित आयो। शरण खोल सरणामत लीधो, शरण खोल। तेरा संत घर में प्रिया सतगुण मोती पकायो। हरिजन मोती पकायो। बोलो सियावर रामचंद्र भगवान की जय हो। कवि महाराज की जय हो। जगदम्बे माता की जय हो। बोलिए भीम भगवान की जय हो। बोलिए सिकंदर भौम की जय हो। के जो जन घर बैठ गुण गायो, घर में जोग भोग जस लीनो, नहीं कोई में पाड़ जगायो। केसरपुरी जी एक भजन में कहवे कि वाल्मीकि जी कहवे कि नहीं मैं कठी बारे गयो, कठी कांकड़ में नहीं गयो, नहीं कोई पाड़ जगायो, नहीं कोई मैं पाड़ जगायो, मैं जो जन घर बैठ गुण गायो। तो आत्मा रो ज्ञान हो। ज्ञान हो गयो, वाल्मीकि जी महाराज कहे। अब वाल्मीकि जी रो काम कांई हुओ, थाने ठा ई है, रोजीना लावणो। मिनख मारण आवतो, जीव जंतु मारण आवतो, मोटा डाकू था रत्नाकर। हाँ। वाल्मीकि कम बुद्धि रे कारण मनख मार घर आयो, और सभी परिवार सत से बोले नहीं कोई है मोरो दायो। ओ पाप थोने लागे के मोने की नहीं लागे के? मोने कहना लागी। उन दिन वाल्मीकि जी के लहू तो मैन थे सब जना खा रिया हो। उन दिन वाल्मीकि जी ने ज्ञान हो गयो के भई उल्टा नाम जपा जग जाना, वाल्मीकि है कोई ब्रह्म समाना, रघुकुल रीत सदा चली आई, प्राण जाए पर वचन ना जाए। अब सेंडू भील, अब अपन समाज में कई भजनी हुआ, एक नाम जोड़े खाली, वाल्मीकि जी रो, शिवरी बाई रो, एकलियो भील रो, ए तीन नाम ही जोड़े। अरे सज्जनों, थे 50-50 साल भजन गा रियो तो भील समाज में कितना कुली रा भगत हुआ, गृह हुआ, निषाद हुआ, प्रतु हुआ, गृह राज हुआ, हरिदास हुआ, भोमो भील हुआ। भोमो भील हुआ, तूरण भील हुआ। अब कई लोगों ने आज कालू भाई हो, कालू कीर हुआ, भील समाज में। सेंडू भील सती जोड़े तो लंगाकार घर लायो और भस्मी ने काज भस्म होवा लागी, जन पकड़ियो सत रो पायो। सिंहासन में बैठी कई जणा। कई जणा। अरे मैं जो जन घर बैठ गुण गायो, घर में जोग भोग जस लीनो, नहीं कोई मैं पाड़ जगायो। चित्रकूट के घाट पर निषाद नाव हलावे और निषाद भील नौका नाव में श्री राम शरण चित सायो, शरण खोल के शरणामत लीधो, भव से पार लगे। प्रभु ने बठूं पार करवा दिया था। हैं? एड़ा एड़ा संत भी घर में तिरिया, कठी बारे नहीं गया वे। सत कने मोती पकायो। है दादा? पाका मोती परख होई जग में, तेनो केसरपुरी कत गयो।